ए सिंघम बाबा। क्या है बे? आना, आना। क्यों? आना। तेरा जांगर सर गया है बे, तू नहीं आ सकता? अरे नइ सरे गो, नइ सरे, अभी भी जवान हों, आत हों। बक अब। ए, तोर दुकान हे का बाबा, तोर दुकान हे? मेरा नहीं तो क्या मेरा डौकी का होगा बे? This is my shop. अइसे का? अब वो, तेहा वो कांदा डारे वाला समोसा रखथस का? वो क्या है बे? अरे, वो समोसा खिलाबे ना, त गर्लफ्रेंड ह ना सालों साल तक टिके रहिथे। अच्छा। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। बकवास कर रहा है, चल भग बे। ले चल, ठीक हे, जात हों, लेकिन पाछू वाले दुकान में ना 500 रुपये प्लेट कहत रहिस हवय। अब मैं सोचेंव ते मोर सिंघम बाबा हस, 400 रुपये प्लेट लगाबे, अब नहीं कहत हस त जात हों भाई। 400 रुपया? नहीं, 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 नहीं। अबे है मेरे पास कांदा वाले समोसा। हवे, हवे। हाँ, हाँ, है, लेकिन 400 रुपया लगेगा एक प्लेट का। हाँ ठीक हे ना, दे दूँ, दे दूँ। फेर ना एक बार ना चीख के देखहूँ, कांदा डराय हे कि नहीं डराय हे, फिर अपन गर्लफ्रेंड ला लाहूँ। हाँ ठीक है, चीख लेना, लेकिन समोसा के अंदर जो डलाया है ना, वो थोड़ा थोड़ा आलू जैसे जनाएगा। अच्छा। उसको आलू मत समझना, कांदा है वो। ठीक है। हाँ ठीक हे, ठीक हे, चल ते खिला। वेट, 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 बना रहा हूँ। कांदा डराय वाला समोसा। हाँ, हाँ, कांदा डलाए वाले हैं, खा, खा। ठीक हे, खात हों। अब मोर गर्लफ्रेंड ह सात जनम तक टिकही मोर साथ। बाबा, खा डरेंव गो कांदा वाला समोसा ला। हाँ, खा लिया? हाँ, हाँ। कैसे, डराया है ना कांदा? हाँ, डराया है ना, डराया है, कांदा डराया है। हाँ, चीख लिए ना? चल अब अपने गर्लफ्रेंड को ला करके खवा। हाँ, चीख डरे हों। अब मोर गर्लफ्रेंड बनही ना, त पक्का तोरेच पास आके खाहूँ। अभी तो कोई गर्लफ्रेंड नहीं है मोर पास। साला सिंघम डोकरा मोला चोदू बनाही, मोला, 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 मोला। इधर सांप।